अरे बन खाहू। फिजोहू त बने कुछ कुछ खाहू कथे। फिजोहू ते बने कुछ कुछ खाहू। त ओला बड़ा कला भिगो भिगो खाथे दीदी, चना ल घलो। ते दाई बताही अभी, ते बताओ। अरे बन खाहू, फिजोहू त कुछ कुछ खाहू। अरे बन खाहू, फिजोहू त कुछ कुछ खाहू। कुछ कुछ खाहू। चना च तो होही। चना ल कहाँ भिगो खावे जी? त का चीज हो सकथे? काला फिजो खाथे वो कुछ कुछ। सबो खाथे। फिजो के काम सबो खावे। एकर करा सस्पेंस वाले रहथे जी। जब कहानी निकलिस ते का? हाँ। अरे बन खाहू। त वो हमर डोकी दाई बताए वो, तेला सुने हन। अउ का का बड़ कहाए वो, मैं बड़ भुला गेंव। एकर ला बता दे, का हरे ते। ले बता दे दी, उत्तर ला बता। ये तो है वो बघवा अउ केकरा। बघवा ह नी तरिया के पार में रेंगत रथे। त केछुआ ह निकलथे। त ओला खाहूं कहिके देखथे नहीं वो। बघवा ह ओला धरथे। हाँ। त वो ह कथे, "अरे बन खाहू, फिजोहू ते कुछ कुछ खाहू," कथे। "पानी में फिजोबे त बने कुछ कुछ खाबे," कथे। त वो ह का कथे, लेगथे तरिया में ढील देथे, अउ चुचुआ जाथे। अच्छा। बघवा ह। काला खाही वो। काला खाही, वो खुसर गे नदी में। हाँ, हाँ जी। त मतलब केछुआ हा। केछुआ हा के? हाँ, केछुआ हा के हे, ओसने, अरे बन खाहू, फिजोहू त बने कुछ कुछ खाहू। वहू किहिस होही, फिजही तहन बने चबही। अइसे कहि बिचारा धरिस अउ तरिया में लेग के डाल दिस। कहाँ पाही? खोसा गे। त? मतलब केछुआ हा, मतलब यह केछुआ बघवा कहानी है, मान के चल। हाँ, केछुआ ल पकड़ डरे दे रथे बाघ हा। त ओला खाहूं कहिके धरथे। हाँ। वो हा। हाँ। त उसन ले कहाँ चबही? हाँ। नी चबांव। फिजोबे त बने खाबे। केछुआ हा कथे, हाँ, बघवा ला कि मोला फिजोबे त बने चबहूं मैं हा कहिके। हाँ, त बेचारा जाके तरिया में। वो का कथे, वो नींद जाथे, वो मार बुधिया हो जाथे। मतलब केछुआ वाला उल्लू बना देथे। त? है नहीं? नानचुन घलो बड़े जान नहीं सके। हाँ। ये सन घलो सब बने नहीं त लइका मन के पहाड़ा में का छपा हे, उही केछुआ अउ का हो। खरगोश के दौड़। खरगोश। हाँ, भागो, दरिया रा गिरथे तहन धरती ह पे होथे कहिके। हाँ। त? मतलब केछुआ हा बघवा ला उल्लू बना देथे। हाँ। मतलब ये कहानी के सार ये हरे जनौला के, हाँ, कि बुद्धि बड़े या बलवान, हाँ। न दीदी? सही नहीं? बुद्धि बड़े या ताकत, तो केछुआ नानचुक तेकर बुद्धि काम कर गे। हाँ। अउ शेर ह बलवान हरे तेकर ओकर ताकत ह काम। हाँ। बुद्धि पदरा, हाँ, हो गए। तो मतलब ये जब पदरा छूट गे, अब केछुआ ओकर ले अघवा गे नहीं। ओकरो मन के कहानी बने हे। तो ये कहानी के सार ही हरे गा कि मुसीबत के समय में ना दिमाग से काम लेना चाहिए, हाँ। ऐसे टाइप से। हाँ, तो हर समय का कथे, हाँ, हर समय ताकत काम नहीं आए, है नहीं, बुद्धि काम आथे। बढ़िया जोरदार बताए वो। अब एक ठन अउ हे, हरी से भरी।